तो संगवारी हो, अभी मैं हम उत्तराखंड में संगवारी हो, और उत्तराखंड में बहुत जोरदार पानी गिरत हे संगवारी, बारिश गिरत हे संगवारी हो। और ना भैया, हमर छत्तीसगढ़ में पानी नहीं गिरे कथे संगवारी हो, धान वान थरहा उरहा हो गिसे कथे, लेकिन पानी नहीं गिरे कथे संगवारी हो, लेकिन उत्तराखंड में बहुत ज्यादा पानी गिरथे भैया। त संगवारी हो, मैं हर आगे हम काम वाला साइड में संगवारी हो, आप मन देख सकत हव, पीछे डाहर ले गाड़ी आथे। त संगवारी हो, आज छुट्टी हे संगवारी हो, त मोला सिक्योरिटी गार्ड भेजिन हे भैया, ये साइड के सामान मोला देख रेख करे बा। ये साइड में हवे संगवारी हो, सीमेंट मशीन वगैरह मन। त संगवारी हो, एला देख रेख करे बा मोला भेजिन हे भैया। और आप मन देख सकत हव, ये रोड हरे, रोड, हाईवे रोड संगवारी, बहुत गाड़ी चलथे संगवारी हो। और ये दहन न संगवारी हो, रात 3 बजे ले गिरथे संगवारी हो, फिर का बोले से 3-4 घंटा गिरिस, उसके बाद में छोड़िस, उसके बाद अभी दिन के फिर 2 बजे ले पानी गिरना चालू होगे भैया। त अभी कतना बजिस, 4 बजिस होही संगवारी हो, फिर से गिरथे, गिरथे, गिरथे। और मैं अभी यहाँ हूँ और का बोलने से मोला शाम के लाने लाई संगवारी हो। संगवारी हो, देखो ये दिखत हे ना, ये दिखत हे ना संगवारी, ये हमर लाड़ी संग ज्यादा पानी गिरथे तो यही सो जाथे ना भैया, मतलब सोना नहीं है संगवारी हो, तो जागना है, है ना, तो ऐसे टाइप नजारा हरे। और एकदम तो पानी भयंकर गिरथे संगवारी हो, और थोड़ा सा भी पानी गिरथे धुआं बहुत निकलथे संगवारी। मैं आप लोग दिखाता हूँ ये साइड के धुआं संगवारी, मोर सामने में दई चढ़त नहीं जाना थे। संगवारी हो, ये हरे हमर बरतिया लाड़ी और संगवारी हो, ये हरे हमर बरतिया मन के सामान आप मन देख सकत हव, लाइन से है संगवारी हो, है ना। सीमेंट वगैरह, मशीन वगैरह ही, मतलब मैं रखा करत हूँ संगवारी हो, डोंगरी में देखत हूँ, छेदा करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, लाइन से गाड़ी जाथे संगवारी हो, है ना। और ये साइड पूरा डोंगरी है, पूरा करी से आप मन देख सकत हव संगवारी हो, पानी गिरथे तब भी ऐसे पूरा करथे, आप मन देख सकत हव, ऐसे टाइप के नजारा हरे भैया। और इस साइड गाड़ी मन लाइन से जाथे संगवारी हो, और ये साइड पूरा डोंगरी पूरा करी संगवारी, और डोंगरी के ऊपर मन में का बिजली खंभा है भैया। क्या सावधानी पूर्वक चले, आगे पत्थर गिरने का भय है, कहते संगवारी हो, ऐसे देख सकत हव, ऐसे टाइप के नजारा हरे, ट्रैक्टर वैक्टर चलत हे संगवारी हो। ये हरे संगवारी डोंगरी। त संगवारी हो, मिलबो हमन अगली वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।